नमस्ते, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हिमिन सीजी ब्लॉग अपन चैनल में आप मन के स्वागत करथों संगवारी हो। आज मतलब 3 दिन होगे दादू ला आए, मतलब हॉस्पिटल में रहिसे, कल आइसे, जल्दी छुट्टी दे दिस ओमन ला, त आइसे। त संगवारी हो बताओ, 3 दिन के बाद हमर में मतलब रिवाज हे कि ते मतलब चाय देथे, तब बघारे वाले चाय देथे, मतलब बाकी समाज में तो नहीं दे, लेकिन हमर में देथे। लेकिन जब बघारिस ना माँ ह, तब मैं भुला गेंव संगवारी हो, का बोलथे, मतलब वीडियो बनाए बर गा, त तिली बांधत रहेन हमन ह, एकर वजह से ना भुला गेंव मैं ह ना, वो भी नहीं कर पाए हूँ वीडियो। त अब चाय तो आज गांव के मन आही संगवारी हो, मतलब बुलायल जाही, त गांव के मन ला ना चाय दिही, मतलब हमार पारा सतनामी पारा, मतलब गांव भर के तो नहीं है, जतना अपन समाज में रहिथे ततना आही सतनामी पारा बस के। त ओमन ला बुलाही, तहन फिर चाय दे के रिवाज है हमार में, तो चाय दिही। सट्ठी अभी नहीं मनाथे, इसने हल्का फुल्का रखही। गुरुवार के नेंगा सट्ठी, ओकर बाद में मनाही संगवारी, दिसंबर में जब धान पान लुआ जी ना, ओकर बाद। आप मन ला वीडियो दिखाहूँ, बने रहो हमार वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए संगवारी हो, पुराना एक गंजी काय कहिथे काके वाले चाय बना हे माँ, मतलब हमर में काय कहिथे बघार के बनाथे, तेल में बघारे हे, अरसी तेल में, अउ अजवाइन डाले हे, गुड़ डाले हे, राहेर डाले रहिसे, अउ नरियर वाले काय बूच डालथे, अउ ये दे अतना ना ओला दिही। लकड़ी बोल। काय लकड़ी डाले इसले बता। काके हे नाली की, ये लकड़ी हो। काके लकड़ी? काके लकड़ी। अभी गांव वाले मन ला बुलाही, 3 दिन में देथे त ना, बनात हे गंजी, अतका झन ला पीही, अउ अतका झन हे दे, हे दे, ए लियानत लंग लेत, अउ एक झन नानचुन ए दिंदरू सो हे, घाम में सुते हे, धरे ओकर बड़े माँ। ई पीछे देखत हे। ते कुछ बोलना चाहत हस? ले बोल। देख सकथो, अतका कन दे हे, मतलब धमेला बड़े गा, एक कन दिखत हे, ये देख खाही, ओतका लो पीही ओह। अउ ये देख लड्डू, बाकी लड्डू ल खा डरिस ओ, करिया वाले मन ला। दिखात हवं, काय काय लड्डू बना हे। ए दे, एक करिया लड्डू का चीज के बनाए हे माँ, करिया ला? करायत बीजा हरे, एमे ना गोड़ अउ ना अरसी तेल डाल के मिलाए। अउ ए वाले लड्डू ह, ए दे वाले लड्डू ह ना, ए अजवाइन वाला हरे, अहू वइसनेच मिलाए सेम, गुड़ अउ हे अजवाइन तेल। अरे गिरबे मत आए। देख कत्तेक कत्तेक बने हे नी, करिया च करिया दिखत हे। अउ अंदर में वो वाले लड्डू हे। अउ बड़े वाले लड्डू हाथे में रखा हे। दिखात हों लड्डू ला। ए दे अरसी तेल, अरसी तेल, अंडी तेल कहि डरथों। ए लड्डू तेल के रिहिस में देनी हम भुला गे। दीदी अउ पलक ला के रिहिस। दे रहिस। ए दतना हरे, मतलब एक टिफिन हे। अउ ना, मतलब गांव वाले मन ला दे बर हमन पुड़िया म बना के बांध के धर डरे हवन। देख दिखाहूँ कति रखे पता नहीं हे। दिखात हों। ए दादा, आजकल खाही, आजकल नहीं खाए भाई, गांव के मन तभू खाही, घर के मन खाही। अतका ल खा नहीं सके एक साथ में। अउ अतका ल गांव वाले मन बर ए तिली आए, तिली अउ ना काय कहिथे, सोंठ डाल के रखे हवन। तो ये बन गया वीडियो।